मोदी जी, तुस अज्ज तक बड़ियां मन दियां गल्लां कीतियां, बड़ियां मन दियां गल्लां सनाइयां सारे लोकें गी। अज्ज साढ़ी बी मन दी गल्ल सुनी लैओ। तुसें पुच्छना कि अ'ऊं कौन ऐ? में अपनी इंट्रोडक्शन बी देआं। में आल इंडिया शराबी एसोसिएशन दा इक छोटा जेहा सदस्य आं। में उं'दी तरफा अपने मन दी गल्ल थुआढ़े अग्गें रक्खा ना। मोदी जी, असें दस्सो, तुसें साढ़े लेई केह् कीता ते असें थुआढ़े लेई केह् केह् नेईं कीता। लोक थुआढ़े कोला त्राही त्राही मची दी ऐ लोकें बिच। तुसें किस चीज दा रेट निं बधाया? पेट्रोल दा रेट 100 पुज्जी गेआ, आलू दा रेट 40 पुज्जी गेआ, टमाटर दा रेट 60 रपेऽ पुज्जी गेआ। लोक जलसे जलूस करा दे, हाहाकार करा दे, मोदी मुर्दाबाद करा दे। लेकिन साढ़ा तबका, मोदी जी, ध्यान देइयै सुनेओ, साढ़ा तबका जेह्ड़ा ना, ओह् कदें बी इ'नें चीजें विश्वास निं करदा। बड़ा शांत प्रिय तबका ऐ साढ़ा। तुसें साढ़ी जेह्ड़ी बोतल ही शराब दी, कोई बी बोतल ऐ, ओह्दा रेट जेह्ड़ा ऐ, तिन्न गुणा करी ओड़ेआ। अस बोले? अस बोले? दस्सो, अस बोले? नेईं बोले। अस चुपचाप ओह् 300 रपेऽ दी बोतल बी लैंदे रेह्, 300 आह्ली 900 च बी लैंदे रेह्। तुसें आखेआ लाकडाउन च घर बौह्ना, बाकी लोकें गी तुसें डंडे मारियै बठाया, लेकिन साढ़ा तबका जेह्ड़ा ऐ, अपना दवाई लाइयै चुपचाप घर बेही रौंह्दा ऐ। लेकिन तुसें साढ़े बारे कुछ निं सोचेआ मोदी जी। इक म्हीना होई गेआ, इक म्हीना, सारे ठेके बंद, सारी दुकानां शराब दियां बंद। असें केह् गुनाह कीते दा? साढ़े मोदी जी, एह् सोची लैओ, साढ़ी संख्या किन्नी ऐ? कम से कम बी 20 करोड़ लोक न अस। तुसें वोट लैने कि नेईं लैने? कोरोना कन्नै ते असें बाद च मरना मोदी जी। अगर एह् दवाई तुसें असें नेईं दित्ती ना, असें इ'यां गै मरी जाना। थुआढ़े 20 करोड़ वोट जेह्ड़े थुआढ़े गै न, और साढ़ा सैह्योग जेह्ड़ा ऐ, पूरा सरकार कन्नै होंदा ऐ। अस कदें बी जलसे जलूस निं करदे, गौरमेंट दे खिलाफ आवाज निं चुकदे। तुस रेट जेह्ड़े शराबू दे चाहे पंज गुणा बी करी ओड़गे ना मोदी जी, अस नेईं बोलगे, अस नेईं बोलगे। बस साढ़ी इक्को रिक्वेस्ट ऐ मोदी जी, एह् ठेके खोली ओड़ो महाराज, एह् ठेके खोली ओड़ो, असें नेईं रुलाओ, असें नेईं रुलाओ मोदी जी। इ'यै साढ़ी मन दी गल्ल ऐ, सुनी लैओ मोदी जी, सुनी लैओ।